वास्तो थिए कुर्बान अली साईं के साईं जे बचड़न के सेहत ऐं वॾी खिज़री हयाती अता फरमा। साईं जो शहजादो पढ़ाई में कामयाब थे वॾो ऑफिसर थे ऐं कुर्बान साईं जी न्याणी खे असांजी न्याणी भेण खे सेहत ऐं वॾी हयाती अता फरमा। ओ मौला साईं एडवोकेट शहबाज ॾिनो एडवोकेट परवेज़ मेतलो साईं खे साईं जे बचड़न खे अम्मा बतूल जे बचड़न जो वास्तो थी क़यामत ताईं शादो आबाद फरमा। ओ मौला जेके भी मेतला हिन दुआ में शरीक आहिनि सभिनी जा बेड़ा पार फरमा। ओ मौला ए करीम साईं गुलाम साईं बशीर अहमद मेतलो साईं जा असांजे निगरान साईं अरबाब अली मेतलो साईं जा बेड़ा पार फरमा। ओ मौला ए करीम मां दिल जो गुजड़ियों गालियों मिठा तोखे न चवां त भला कंहिंखे चवां। ओ मौला चादरे ततहीर चादरे ज़ैनब जो वास्तो थिए अॼु जेके भी दुआ जा हथ खयूं वेठा आहियूं असां सभिनी जो बेड़ो तार असां सभिनी ते असांजे बचड़न ते जेके बीमारियूं मुश्किलातूं आहिनि इमाम सजाद जो वास्तो थी सभु दूर फरमा। महबूब जी सारी उम्मत के फिरके वारियत खां बचा। सैयद ज़ैन शाह जिलानी जेको अस्पताल में दाख़िला कैम अली शाह जो माइट उनके सेहत अता फरमा। सैयद मुसविर शाह जिलानी जे मां मारोटला जेको ॾाढो चाक नाहे मौला इमाम सजाद जे सदके सैयद ज़ैन शाह जिलानी के सेहत अता फरमा। फज़ुल मोहम्मद मीराली साईं जा आफ्ताब अहमद साईं जा महमूद अली सियाल साईं जा बेड़ा पार फरमा। ओ मौला असांजे सिंध धरती वतन पाकिस्तान के पंहिंजे हिफ़्ज़ अमान अता फरमा। असांजे वतन जी पाक फ़ौज आर्मी के हर मोड़ ते कामयाबी फतेह ऐं इज़्ज़त अता फरमा। महबूब जी सारी उम्मत के फिरके वारियत खां बचा। जेके बीमार आहिनि उन्हनि खे शफ़ा अता फरमा। बे औलादनि खे औलाद अता फरमा। बेरोज़गारनि खे रोज़ी अता फरमा। ओ मौला जंहिं कुर्बान अली मेतलो साहब के जंहिं मूंखे दुआउनि जे लाइ चयो उन्हनि सभिनी जो बेड़ो तार।